हाँ तो भैया लोग आज हमने अपनी ग्रुप लिया हम और मित्र चिवगड़ा जानी के कपड़ा की ना कहा की चिवगड़ा तजिया मेला में बने पैक वही से हमने कहा जाता के कपड़ा की ना हमने के अपन गाँव के बनना होते जानी के तीरल मारचावा के तालाब जो की यहाँ बना था सुंदरी पार्क पार्क के तो नाम बहुत अच्छा बाटे नाम के अनुसार से पार्क बन जाए तो बहुत अच्छा बाटे। तो भैया लोग हमारे गला में थोड़ा मोड़ा परेशानी बाटे वही से हमारे वॉइस तान पच के बढ़िया से समझ नहीं आती लेकिन थोड़ा मोड़ा एडजस्ट करिए 2-3 दिन में सही हो जाये। ओकरे बाद से हमनी के चले यानी के कुड़िया रुक जानी के बाइक में तेल भरवाए खातिर काहे की बाइक में तेल नहीं रहला। ओकरे बाद से हम चल यानी तेल है ओकरे बाद से हम तेल ले लेनी चिवड़ा लगेला बाइक में डाल बाइक में तेल डाल के ओकरे बाद से हमनी के जाए लगे नी के तीरल कुड़िया का शुगर मिल हमनी के जेना सुस्ता उखरेला पूरा उखी ये कुड़िया के मिल में आएला। ओकरे बाद से हमनी पहुंच जानी के महलबारी हमनी के महलबारी के पुल पार करे नी के भैया लोग महलबारी में हमनी के एंट्री करते हुए हमनी के बहुत मस्त लोकेशन मिला देखे खातिर। भैया लोग हई देखा जाने कितना मस्त पहाड़ लौकता पहाड़ के नजारा देखा तो कुछ और मजा आएला। हमनी के पहाड़ के नजारा देखा हमनी के पहुंच जाने के रूपवा लिया। ओकरे बाद से हमनी के बाजारी में आने के देखे नहीं 2-4 गो दुकान लागल रहेला। ओकरे बाद सही पार्टनर के दुकान में हमनी के आ जाने के कपड़ा किने हमनी के इंजा शहर में ऐसा कपड़ा किन के ले जानी के इनकर कपड़ा के दुकानी में आने के तो देखे नहीं के एको कपड़ा मतलब इकल्ले ना रहना पूरा बोरा के भक्कू बाटे पूरा भक्कू में पैक रहेला कपड़ा कुल। ओकरे बाद से पार्टनर लगाना कपड़ा के निकाल के सरिया है। अगर तहन पच के कपड़ा किने के बाटे तो पार्टनर के दुकानी में चली जाए एकदम तहन पच के बजट में कपड़ा मिल जाये। और इनकर दुकान है भाई बाजारी में जाके बेचे ना तहन पच के हम बता देते कौन कौन बाजारी में कपड़ा धरे ना रुपौलिया होगा बरुआ होगा सेमरी बाजार होगा ये तीनों बाजारी के कपड़ा वाला दुकान लगाए ना। ओकरे बाद से पूरा कपड़ा का सरिया भइल है ना कपड़ा तो बहुत बढ़िया रहेला। ओकरे बाद से चिबगड़ा लगेला कपड़ा देखे तो 2 गो सेट कपड़ा मन पड़ेला देखा नहीं 2 सेट कपड़ा बाटे मस्त कपड़ा पसंद कैले रहेला। ओकरे बाद से हमनियों के कपड़ा किने वाला नहीं रहनी के ओकरे बाद हम देख लेनी वायरल लोबर जोन की बालेंद्र सर वाला वायरल लोबर रहला। ओकरे बाद से हमार मित्र बाना इनके पसंद आ जाला लेदर के बैग एक बाद से लेदर के बैग भी ले लेना पूरा कपड़ा का बैग में भर के हमनी के जाए लगे नी के मिलत नहीं अगला वीडियो में बाय बाय गाइस।